विनोद भाई हाँ मर जाती देखो ना हम लोग के बात ना मानी हाँ मेहरारू के पढ़ाऊ नहीं या लिखाऊ नहीं या काफी रुपया खर्चा करनी जिसमें 10 लाख रुपए है हमारा कर्जा हो गई बा हमरा देह पर। अब पढ़ा लिखा के जैसे वो मैडम बनत या ओकरा बाद में का भइल कि स्कूल में गई 4-5 दिन पढ़ावला के बाद वो कौनो के संगे फरार हो जाती है। और देखो 3-4 दिन से बेटो हमार गायब बा बगाइल फिरता था। अब का करब बिना नाथ पगा के लइकन के कोनो हाथ हलम रही तब नु। अब तू चल जा तरह कमाए घरे ओकरा केहू देखनिहार होइल ही नहीं जाके देखो बगीचा उगीचा में होई। आ तारा के तो सबके मना कैल कि जमाना के हिसाब से एबरा दुनिया भर के लोग पढ़ावत ताटे तब छोड़ दे तारी IAS IPS बन के। आ तू तो गरीब आदमी बाड़ा खेत बाड़ी बेच के काहे के उतना खर्चा कैल ह। अच्छा तो हम का जानतर नहीं कि छोड़ के हमरा के भागिए जा। अच्छा एगो बेटा बा ओकरा के पोस सबूर कर तो दूसर का करब। बेटो तो हमर बात नहीं के माना 3 दिन से वो थान के जे कहा गइल बा ओकरे के चल तनी खोजे। चल अब लइका खोजे बात है घरी लइका टिकोरे नु तू रहता रसन बगीचा में भेटइयो सन केहू से पूछल जाओ केहू देख ले बा। चलो ए निहुरी भाई हाँ भाई हमर लइकवा के देखलो हो था है न के जे का बगाइल फिरता। ए भाई देखनी ऊंचौआ बगीचुआ में टूअर लेखन वही जा काम तुरत या खाता ओकर माई भाग गइल भी ओइ से टूअर बछू लेखन भइल बा। तो सुनो निहुरू भाई तो हमरा में कोनो दोष बा हो। तू तो देखो तारा हमारी स्थिति या परिस्थिति कितना मेहनत कइनी। अब बताओ इतना मेहनत क के ओकरा के परीक्षा बेतिया मोतिहारी पटना साइकिल पर बैठा के ले जाके ओकरा के परीक्षा दिवौली। अब पास हो गई नौकरी लाग गई तो देखबो हमरा के छोड़ दलो कितना रुपया हमरा ऊपर कर्जा बा। कर्जा वाला छोड़ते नहीं के कर्जा वाला है ने खिंचता अब भाग गई तो हम का करी। अपना मौगी के साथ 1 घंटा समय देले रहता तो नानू भाग रही। ए विनोद भाई हाँ। चलो हाउ भाई कहलो हमन की बगीचुआ में होई तो चलबा खोजल जा। चल सुना सन मिल के अपनी के हम तोर तनी आम पर मिल के भुजी बना लई आ देखत रही सुन के कोनो खेत वाली ना आओ। ठीक बा हम चढ़ा तनी। ठीक बा देखबो बगीचा तो आगे नहीं जान बुझाता है ही बगीचा में बाड़ा सनी औका चढ़ल बा मर्दे। ओहो अरे लइका रे अरे वाहन चोटते रही उतर के नीचे जब से एकर माई भागल बिया तब से योरी बेचैन कर देले बा। 10 लाख तो उ लेके गई आ के गिरबे तो कहां से पैसा लगाए हमरे। त लाड़े कला ओकरा के भागे के जा न चलिए कस्टमर से लेकइया काय खातिर रे तोरा उतर से लेकइया उतर जल्दी हई देखबो हई बेटा होके बात कैसन बोलता हो। पूछबा ओकरे खातिर की तारा एकर खातिर खानदाने गलत भाई एकर खान एकर माई सही रंडी बिया। उतर जल्दी नीचे उतर जल्दी उतर जल्दी हैंगा ना कहे के मर्दे ये लइकन बोली है से। बेटा है सर भाई उतर जल्दी उतर उतर बेटा बेटा है उतर जल्दी उतर जल्दी न तुम्हारा उतर ना रे। आना तो हो बेटा है रुक रे ये अपना माई लेखा नहीं हो बड़ा हड़ैया गाय हो गई यो हमरा के छोड़ के भागत यो। तू बताओ तारा का कितना मेहनत लागल तारा के पैदा करे में तारा के कितना भाड़ा भखनी तारा बताओ तारा के पैदा करनी तारा माई के कितना रुपया खर्चा करनी 10 लाख रुपया कर्जा बा। कर्जा वाला तारा सामने देखबो कर्जा वाला दुआरी पर मांगे आवता तारा के खाना बना के जो होता नहीं तू बगीचा में तारा खोजे थी तारा कहाँ खोजनी। हम निहुरू भाई से पूछनी है तो निहुरू भाई कहलो हम कि चल जा बगीचा में होई। तू बताओ हम केकरा सहारे रहे जब तू ही हमरा के छोड़ देबो तो के तार माई भागिए गइली तू ही नहीं बड़ा हमार सहारा। बताओ ठीक बा क्या करी हम बताओ। त है त ना मेहरारू के चिंता बात जा लॉर्केस्ट्रा में से भागा लेके आवो। अरे एते बेटा होई सा तब ते कहत रिस्की में तू ऑर्केस्ट्रा में से लिया वो हम बियाह करे कहत हम तोर जिंदगी बनावे कहतनी ते अपना माई से भी छियतरी निकल गइली रे। ठीक बा जब तोर इहे राय बा तो ऑर्केस्ट्रा में से भी नहीं बियाह लिया जो तेऊ भाग जो अपना माई लगे जो जो। अरे उमेश हां भटुमना के मेहरारू के लेके भाग गइली पैसा लगौलक उतना
पढ़लक उतना माल मर लीते पैसा कमा के दी तोरा के उ बहन के दऊ तो गए न साफा उ माटी मिल गइल हम का करी एमए भी आदमी कर चुकल नौकरी हमार ना लागल ओकर नौकरी लागल रह आ उ साले चुआट पी के शाम के भटुमरा आवत रह आ सूत जाता अब मेहरारू कहाँ गइल कहाँ ना गइल ओकरा कौनो था नहीं है एक पटत पटत बेचारी पट गलस हिया तो हमहू लेके आ गए नहीं हो 60,000 रुपया आई नु मंथली ओकर मास्टर हिया तो एमे का करे के बा अरे लाइन लगौलो नहीं हम लाइन लगौले तो ठीक बा उ एगो पर रह जाती आज हमरा के बिया बिहान तोरे के में तोरो लग से तो भाग जाई भटुमना कमौगी ए सरऊ नीमन से रखी जा वैसे न थोके कि जे हमरा लग चल तब तो हम माल मारेम तब तो ठीक बा मरी हो फिर तोरो लग से कहीं चल जाई ऐसे थोड़े बात बा कि तारा लग से ना जी तोरो लग से तीसरा आदमी के लगे चल जाई अच्छा ई बता कैसन लागल हरी अरे ठीक बा चल ना जो हतिया साला ना तो कहीं फिरार हो जाए तब का होई हमरो लग से चल 2 महीना रहे दे ए विनोद भाई हाँ देखो ना लइकवा हमार कहता कि बिना माई के लिए अइले काम ना चली खाना हमरे बनावे के पड़ता ओकर कपड़ा फींचे के पड़ता सब कुछ ओकर करे के पड़ता जानलो तो कहता ना होखे तो ऑर्केस्ट्रा वाला एगो लियाओ तो अगर तहरा नजर में कोनो ऑर्केस्ट्रा वाला होखे मालिक तो ना होके तो चलो ना ओकरे से बतियाओ तो बिया हो तो हमार करा दो अब हम का करी अभी बताव जौन देहाती रलसी उ कइबे ना कैलस भाग गई ऑर्केस्ट्रा ला लियब तो उ तो पैसा कमा लीसन उ तहार कपड़ा लता फीची देखो वही में टुटाइल मुटाइल के न हो चलो एक जना बड़े न ऑर्केस्ट्रा चलावेले बाकी रू टुटाइल मुटाइल देख के करा दीहन तहार ऐसन करो जे जौन देह आंग करो तहार कपड़ा लता फीचो लइको के देखभाल करो अब नया माल खोजब कोरा तो तहरा से तो ना होई कुछ एगो तो चलिए गई ठीक बा चलो चल ऐका बारे ऑर्केस्ट्रा के मालिक होंगे रोवे के तो चिंता बानी जी यहाँ के हमार पार्टनर हैं हम तो जानते बानी यहाँ का रंडी का ठेकेदार हैं हाँ हाँ ए जी देखी ना एगो हमार बियाह कराओ के बा और वो जाना तानी पत्नी के पढ़ौनी लिखौनी मैडम बनौनी और उतना रुपया 10 लाख करौनी तो वो भोसड़ा चोदी भाग गई एगो रउआ लगे होखे तो एगो कराई ना हमरा के जौन कहे तो पैसा दे दे कौन माल चाहिए रशियन चाहिए कि इंडियन चाहिए चाइना चाहिए ऐसा माल दी कहीं भागे ना पूरा के भागे ना देख नहीं सब आई दुकान खुली हम सब रउए सब ठिकदारी में बा अरे बाप रे 1 2 अरे बाबू 100 के सब रउए माल हो सब हाँ बोल जाओ कौन माल चाहिए कौन कौन बा रउआ लगे रशियन बा इंडियन बा चाइना बा रशियन नेपालियो बा रशियन तो मार देले बनी आ इंडियन मार देले बनी तो नेपाली माल दिवाई ना 50,000 रुपया लगी 50,000 दियाई हाँ तो चलो बुक करो माल दियाई चली माल दिखाई चलिए चली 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 चलो जा हम देख चलो। बानी हाँ रशियन नेपाली चाइनीज इंडियन नेपाली चाहिए हई 1 लाख रुपया दाम बा 1 लाख रुपया देब हम अब दे देब चलो